एह् द्रिश्श श्री रणबीर सिंह चिब हुंदे पैह्ले डोगरी कविता संग्रैह् पत्तन चन्हां दा दे विमोचन समारोह् दा ऐ। इस कताबा दा विमोचन आईजी जम्मू एस.डी. जम्वाल होरें कीता। रणबीर चिब होरें अपनी एह् कताब अपने पिता सुर्गवासी मास्टर श्री खजूर सिंह चिब होरें गी समर्पित कीती दी ऐ, जि'नेंगी ओह् अपना प्रेरणा स्रोत ते कन्नै गै गुरु बी मनदे न। पत्तन चन्हां दा, यानी कि चन्हां दा कंढा। रणबीर चिब होरें इस कताबै दी केईं कविताएं च बार-बार चन्हां दा जिकर कीते दा ऐ। शायद इं'दा ग्रांऽ चन्हां दे पत्तन उप्पर बस्से दे होने कारण बी इ'नेंगी इस दरेआ कन्नै इन्ना मता हिरख ऐ। बेशक्क इं'दी कताबै दी पैह्ली कविता डुग्गर दा मान ऐ, जेह्ड़ी कि डोगरी भाशा, सभ्यता, संस्कृति कन्नै ओत-प्रोत ऐ। इस्सै संग्रैह् च इक कविता चन्हां शीर्शक कन्नै बी ऐ, जेह्दे किश बोल इस चाल्ली न। चन्हां देआ पानिया, तूं इक गल्ल दस्स हां, कदूं दा तूं बगा दा ऐं, कदूं तक बगना? सोह्नी ते महिवाल दे हिरखै दी गुआही तूं, निर्दोश दे गीतें दी दिन्ना ऐं सुआही तूं। इंद्री सजवाल ते रोढ़ेआ बकौर बी, सूंक तूं तेरी सुनी-सुनी कंबदा ऐ ल्हौर बी। रणबीर होरें अपनी कताबै च डुग्गर दे केईं महान वीर सपूतें गी अपनी कविताएं राहें श्रद्धांजलि बी भेंट कीती दी ऐ, जिं'दे च पद्मदेव सिंह निर्दोश प्रमुख न। इं'दी मतियां सारियां कवितां नमीं जुआनी दे जोश कन्नै भरोची दियां न। जोश नांऽ दी कविता दे एह् बोल सुनो। रंग रूप ते उं'दा दिक्खो, जोश दिक्खी लैओ साढ़ा बी। पैह्ले झड़के चुक्की निं देचै, नांऽ बदली देओ साढ़ा बी। अज्ज अस जिस दौर च आई पुज्जे आं, इत्थै अस केईं ऐसी चीजां पिच्छें छोड़ी आए आं, जिं'दे बिजन अस उस दौर च अपने जीवन दी कल्पना बी नेहे करी सकदे। इ'नें चीजें चा गै इक ही चिट्ठी। हां भाई, चिट्ठी। आया किश चेता? नेईं आया तां रणबीर हुंदी चिट्ठी नांऽ दी कविता दे एह् किश बोल सुनो। एह् तुसें गी पक्क गै अज्ज कोला 15-20 ब'रे पिच्छें लेई जाने लेई काफी न। मेरा हिरखी निग्घ हत्थै च फड़दे गै सेही होंदा ऐ पढ़ने आह्ले गी, ते पुटदे साहीं गै अपनी मिट्टी दी खुशबू औन लगी पौंदी ही। में ओह् चिट्ठी आं। मिगी पढ़दे गै अक्खां गिल्लियां जन होई जंदियां हियां ते हिरखै दी डोर लम्मी खचोई जंदी ही। अक्खर पढ़ने तोड़ी में ओह् चिट्ठी आं। हिम्मत नांऽ दी कविता काफी दलेराना ढंग कन्नै लिखी गेदी ऐ। अस केह्ड़ी गल्ल नेईं करी सकदे, तां केह्ड़ी हामी नेईं भरी सकदे। अस अंबरै छूह्चै तारे बी, तां जोरियै लाचै नाह्रे बी। रणबीर होरें हर मनुक्खी मन च उट्ठने आह्ले हर किस्म दे भावें गी अपनी कविताएं दा विशे बनाए दा ऐ। इं'दी इक कविता इक्कै मिट्टी सर्व धर्म समभाव दी टकोह्दी मसाल पेश करदी ऐ। राम रहीम न इक्कै लोको, इक्कै गीता कुरान ऐ। चढ़दै लैंह्दै मत्था टेकन, इक्कै अल्लाह भगवान ऐ। सारें दी ओह् राखी करदा, जो चंगे माड़े आए न। ना हिंदू बक्खरा, ना मुसलमान बक्खरे, सब कुदरत दे जाए न। रणबीर चिब होरें अपने पैह्ले डोगरी कविता संग्रैह् पत्तन चन्हां दा बिच 32 कवितां, 32 गज़लां ते 11 चमुखे शामल कीते दे न। दो चमुखे दिक्खो। तेरा रस्ता भुल्ली गे अस, अंधी आंगर झुल्ली गे अस। तूं नेईं पाया मुल्ल कोई साढ़ा, कक्खें आंगर रुली गे अस। तेरियां चिट्ठियां जाली बैठा, हिरखै दी अग्ग स्हाली बैठा। चेते सारे बेची ओड़े, अज्ज में ख'ल्ल मखाली बैठा। 108 पेजें दी इस कताबा दा मुल्ल 200 रपेऽ ऐ। ते इसी हाईब्रो प्रकाशन ने प्रकाशत कीता ऐ। कताबै दी साज सज्जा सोह्नी ऐ, लाई पाइयै एह् इक सराह्ने जोग प्रयास ऐ।